सभे मगहिया भाई बहिन के फुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मोहम्मद साहब के जन्मदिन है, धूमधाम से मनावल जाए ईद ए मिलाद उनबी। उन्हें ओणम पर्व भी है आज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिलन है बधाई। मगही के जानल मानल साहित्यकार मिथिलेश जी के कल नवादा में दिल गए काव्यांजलि। 6 महीना राशन न उठावे पर अब राशन कार्ड हो जाए अपने आप निष्क्रिय। उत्तर प्रदेश में 60 बच्छर से ऊपरे के महिला सभे लेल सरकारी बस में किराया न देवे पड़त। देश में अब निजी कंपनी भी मिसाइल के निर्माण करत। पटना के डाक बंगला चौराहा पर छात्र और किसान पर कैल गए लाठीचार्ज। फर्जी एआई खाली कर सके है बैंक अकाउंट, सावधान रहे के है जरूरत। सुपौल में कीर्तन करैत लोग पर एगो अनियंत्रित कार चढ़ गई, जेकरा में 4 आदमी के मौत हो गई। अमेरिका में सेना के एगो हेलीकॉप्टर क्रैश कैल, एकरा में कोई जान के क्षति न होल। सीमा पर भारत और चीन शांति के साथे रिश्ता मजबूत करतन। ट्रंप एक साथे 2 लाख लोग के करतन देश निकाला। गया जी मगध मेडिकल कॉलेज में इमरजेंसी में इतना भीड़ है कि रोगी के इलाज स्ट्रेचर पर करे पड़ रहा है। 4-5 घंटा बाद भेटा रहा है बेड। दूध गाड़ी से बांके बाजार में शिक्षक मोहम्मद हबीबुल्ला के हो गई मौत, लोग रोड कैलन जाम। 1200 करोड़ के लागत से गया बोध गया कॉरिडोर सजत सवरत। साथे साथे फाल्गु के सोन से जोड़े के उम्मीद फिर बढ़ गलक है। गया जी नगर निगम में 4 के जगह पर 30 लीटर डीजल पी रहा है नगर निगम के गाड़ी। और अब कुछ खेल के समाचार। भारत दोसर का टेस्ट में श्रीलंका पर कस दिलक है शिकंजा। फॉलो ऑन टाले लेल अभियो श्रीलंका के चाहिए 39 रन। डब्ल्यूटीसी फाइनल के दौड़ में भारत पिछुआ रहा है। दलप ट्रॉफी में पूर्व क्षेत्र पूर्वोत्तर के 2.5 दिन में हरा दिलक। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।